Contestant number 1, Priya Tandukar. Okay, Anna. Contestant number 4, Manisha Maharjan. Contestant number 5, Angela Wali. Contestant number 6, Rohina Maharjan. Contestant number 8, Krisha Maharjan. Contestant number 9, Christina Maharjan. Last but not the least, this is contestant number 15, Lenika Dangol. So contestants, छिगु नां व contestant ल्याः च्वयादिसँ। Put down your name and contestant number. Contestant number व नां च्वयादिसँ। Please write down your contestant number and name. Contestant number व नां छिकपिन्सं च्वयादिसँ। मय्जुपिं, छिकपिन्त 3 मिनेटया ई बीगु जुइ। लिपांगु न्ह्यसःया लिसः च्वयादीत। 3 मिनेट ई न्ह्याः वंगुया जितः सुचं बी, स्टार्ट धकाः। अले सुचं हाकनं छिकपिन्त बीगु जुइ, ई फुत धकाः, स्टप। व स्टप व स्टार्ट दथुइ छिं छुं नं च्वयादिल, व अक्षरय् ब्वनादीमाः। So you'll be provided with 3 minutes of time. Within that, you need to finish your answer. We provide cue, start to start your answer and stop to finalize your answer. And you should not write anything else after we say stop. Your final question coming right there. Do understand the question and then wait for the start cue. The final question, right by our chief jury of the event. This is Chief Commercial Officer of Nepal Telecom, Mr. Bhanu Raj Shrestha sir. May we have your question? ज्वजलपा। Question number 12. जुइ म्ह्याय् घाः व नुगलय् घाः लाःगु घाः छाय्? Contestants, छिं क्वेसन थिल। I will repeat in English also. What is the more powerful, being physically hurt or emotionally hurt? Emotionally. Why? न्ह्यसः थुल सकसिनं? Yes? Okay. Time starts right now. Physically hurt or emotionally hurt? तिमीले सेभ गर्‍यौ? गर्‍यो भने होइन? फेरि गर न, फेरि। गर त। हात तिम्रो कति लामो बनाएको? ल। हेर्नु त एकदम नियालेर त्यसलाई हेर्नु। फोटो हाल्नु त। फोटो हाल्नु। के भन्नुभयो? फोटो हाल्नु। केमा? मेरो फोटो खिच्नु न, म यस्तो गर्छु, म मेरो फोटो खिच्नु न, म यस्तो गर्छु। Candid. So ladies, we are remain with 30 seconds more to go. This is not about who is going to finish the first, it is about who is going to be effective and impressive. It's 5, 4, 3, 2, 1, and thank you. All the best, ladies. दकले न्हापा जौपाखे, मेजुपाखे न्ह्याःवने। So we request all the contestants to read out exactly what you have written and let us know your name and contestant number before you read out your answer. ज्वजलपा। ज्वजलपा, जि कन्टेस्टेन्ट नम्बर 4, मनिषा महर्जन। जिगु लिसः थ्वपाखं दु। नुगःया घाः धाःगु मनूया जितः स्वयेबलय् नुगःया घाः धाःगु थःगु मनया घाः जक मखु, थःगु मां अले अबुया घाः नं खः। थःगु मनया घाः जक मखु, थःगु मां अले अबुया घाः नं खः। झीगु नुगःया घाःयात उपचार दइ, तर झीया नुया घाः चाहिँ उपचार दइ, तर झीगु मनय् अले झीगु सत्यया अले झीगु नुगःया घाःत वासः उपचार दःसां नं थःगु मां अबुया घाः सुनानं स्वये फइ मखु थें च्वं। सुनानं मखु, थःम्हस्यां जक थःगु घाः स्वये फइ। अथे यानाः के हो यो त? अथे यानाः झीगु नुगःया घाः थःगु शरीरय् जक दयाच्वनी। थःगु शरीरय् दःगु खँ बांलाक उत लंके मफुत धाःसा थःगु हेल्थय् नं प्रब्लम वइ। मांया घाः थें तःधंगु घाः सुगु नं दइ मखु, जिया नुगःया घाः दक्वस्यां तःगु थें च्वं। प्रिया तण्डुकार, कन्टेस्टेन्ट नम्बर 1। जिगु लिसः थ्व कथं दु। पिदँ दाइ म्हयु घाः स्वयाः नुगलय् लाःगु घाः जुइ। म्हयु घाः दच्छि निला लनी धाःसा नुगलय् लाःगु घाः लनी हे मखु। छकः जि जन्म दिले वृद्धाश्रमय् वनाः जिगु बुँदि, जिगु ल्हातं ह्रियाच्वंबलय् छम्ह बाः नापलाःबलय् बाःनं थःगु म्ह्याय् व काय्‌नं वय्‌कःत अन त्वःता वःगु बाखं न्यंकू। आः वया जन्मदिं फुइ धुंकल। थःगु नुगलय् लाःगु घाः लात, व बाःयु घाः आः तक नं मलाःनि जुइ। उकिं जिगु बिचारय् घाः स्वयाः नुगलय् लाःगु घाः यक्व हे पीडादायी जुइ। जिगु नुगलय् सुनानं घाः लाकादी मते नि। सुभाय्। जय मांभाय्। ज्वजलपा, जि contestant number 6. My answer is like this. To me, emotional pain hurts more because we can see our physical pain, so it can be gone quickly as well with care. But we can't see our emotional pain, so emotional pain. So sometimes we don't even realize that we are hurt. And when we are being hurt emotionally, we can even damage our self-esteem and our mental health for a long period of time. Thank you. जिगु एन्सर सिटय् चाहिँ भचा अललाःगु दु, उकिया लागि सरी फर the जजेस। जि कन्टेस्टेन्ट नम्बर 5, एन्जिला अवाले। जिगु लिसः थ्व कथं दु। घाः, घाः धाःगु नुगलय् जुइमा या म्हय् घाः जुइमा, घाः धाःगु घाः खः, निगू नं घाः स्याइ। उकिं जिगु बिचारय् घाः धाःगु निगू नं स्याइ। तःजिक जूगु घाः तःजिक स्याइ धाःसा चिसकः जूगु घाः चिसकः स्याइ। जितः म्हय् जूगु घाः, जि मचाबलय् एक्सिडेन्ट जूबलय् जितः म्हय् जूगु घाः आः तक नं बल्जे जुयाच्वनी। बेला बेला बल्जे जुयाच्वनी। अले जितः जितः नुगलय् लाःगु घाः नं आः तक ल्वःममनी। उकिं जिगु बिचारय् घाः धाःगु घाः खः, निगू नं स्याइ। सुभाय्। Contestant, make sure that you read what you have written in your paper. Thank you. Ji contestant number 9, Christina Maharjan, and my answer goes like this. Pain is something from which it is really hard to overcome. We can be physically and emotionally hurt. Physical injuries can be healed out very soon, and after some time passes, we can let it go. Emotionally hurt always remains in our heart. We can't let it go. Emotional hurt can lead a person to depression and suicide. So, I am scared of being emotionally hurt. Emotion hurt can't be let it go. Thank you. ज्वजलपा हाकनं सकसित। जिगु नां क्रिसा महर्जन, जि कन्टेस्टेन्ट नम्बर 8 खः। जिगु बिचारय् म्हया घाः स्वयाः नुगलय् लाःगु घाः यक्व पिडा लाइ जुइ, छाय्धाःसा म्हया घाः ला डाक्टरपिन्सं वासः यानाः लाके फइ, तर नुगः दुने गन घाः जूगु डाक्टरपिन्सं सी हे मखु व लाके नं फइ मखु। नुगः दुने लाःगु घाः खा तज्याः थें हे खः, कुमायागु धम्पं सँ लायेगु थें हे खः, गबलें लाके फइ मखु। अय्जूगुलिं ला छपु धापू दु नि, नलं दायाः स्याः, सरी, नलं दायाः मस्याः, सलं दायाः स्याः। अय्जुयाः जिगु धापू थ्व हे खः कि म्हया घाः स्वयाः नुगलय् लाःगु घाः यक्व हे पिडा लाइ। सुभाय्। ज्वजलपा, जि कन्टेस्टेन्ट नम्बर 15 लेनिका डंगोल। जिगु बिचारय् म्हय् लाःगु घाः स्वयाः नुगलय् लाःगु घाः तसकं तच्वः व पीडादायी जुइ। छाय्धाःसा म्हय् लाःगु घाःयात छन्हु, निन्हु, स्वन्हु नं लंके फइसा नुगलय् लाःगु घाःयात उलि नं लंके फइ मखु। म्हय् लाःगु घाःयात वासः नं लंके फइसा नुगलय् लाःगु घाःयात छुं नं वासलं नं लंके फइ मखु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु मेजुपिं, वय्कःपिं सकसित, the finalist of 15th annual Nepal Telecom राष्ट्रको सञ्चार मिस नेवाः 1141 या कन्टेस्टेन्टपिं, वय्कःपिन्त छकः हाकनं तःजिक लापा थानाबीत इनाप यानाच्वना। All the best to all the top seven contestants. हाम्रो पालामा पनि दिदी कन्टेस्टेन्ट नम्बर 1 फेरि यस्तै लुगा थियो, यस्तो लामोवाला, अब जित्छ कि के थाहा। यक्व यक्व सुभाय् दु, thank you so much. Miss Newah 1141 गया फाइनल राउन्ड नं क्वचाये धुंकूगु दु। फाइनल क्वेसन आन्सर राउन्ड ला सिधल, तर फाइनल क्राउनिङ राउन्ड अझ बाकी दनि। अथे यानाः आः धाःसा छिकपिनि न्ह्यःने फेयरवेल स्पिच तयेगु जुइ। नुगः मस्याक्क न्हिला न्हिला थःगु फेयरवेल स्पिच बियादीत इनाप यानाच्वना। झीगु हे मिस नेवाः, मिस नेवाः नितु डंगोल स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कलं फेयरवेल स्पिच बियादी। आः छिकपिं छकस्यां छकः थःगु हे म्ह्याय्, थः हे मिस नेवाः बिचाः यानाः चाहिँ छकः तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना नितु डंगोल। मिसातय्‌गु ला लं मिले याये याये धाइ मनि ला। यक्व यक्व सुभाय् मां। थौंया थ्व ज्याझ्वःया मू पाहां, पाहां, अतिथि, अथे हे जजपिं नाप सकल हनेबहःपिं सकसित, गुरुमां, गुरुबापिन्त नाप क्राउन होल्डरपिन्त जि नेपाल संवत् 1139 दँयाम्ह मिस नेवाः नितु डंगोलयापाखें ज्वजलपा, लसकुस, भिं सनिलः नाप हनाबना देछानाच्वना। थौं थ्व स्टेजय् वयात जि थःगु पालि लुमंकाच्वनागु दु। अथे हे मिस नेवाःपिन्त, न्हापायापिं आःयापिं मिस नेवाःपिन्त जि कोअर्डिनेट यानागुलिं जिगु नं मन अति धुक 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 जुयाच्वंगु दु, सु त्याइ जि धकाः जितः नं अति नर्भस जुयाच्वंगु दु। अथे जि थौं थ्व स्टेजय् थ्यन, उकिया लागि चाहिँ जि जिमि मांयात यक्व यक्व थ्व स्टेजपाखें लुमंकाच्वना। न्हाचःनिसें थन माल जक जि खँ हे मखु। अले अनंलिपा चाहिँ नेपलिज फेसन होम जुं नं थ्व अर्गनाइज यानादीगु खः मिस नेवाः। नेपलिज फेसन होमया नकिं मय्जु हेमा मानन्धर म्याम, गुरुमांयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कलं चाहिँ मांम्ह थें माया यानादी, मांम्ह थें हौसला बियादी, मांम्ह थें कन्फिडेन्स गय् यानाः डेभलप यायेगु धकाः वय्कलं स्यनादी धाःसा। अथे हे नेपाल क्योकुसिन सेइसिन काइकान कराते एसोसिएसनया अध्यक्ष अशोक कुमार श्रेष्ठ गुरुबायात नं थ्व स्टेजपाखें जि थौं लुमंकाच्वना। यक्व यक्व सुभाय् सर। वय्कलं चाहिँ जितः मेन्टली जक मखु कि, नाप फिजिकली नं स्ट्रङ जुइमा धकाः चाहिँ जितः सेल्फ डिफेन्स ट्रेनिङ स्यनादी। थौं थ्व स्टेजपाखें सरयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे हे ट्रेनिङ जोशी जक मखु कि ट्रेनिङ धुंकाः नं वय्कःपिनिगु ज्यापाखें यक्व यक्व जितः हौसला बियादी, यक्व यक्व जितः पर्सनालिटी डेभलपमेन्ट निंतिं नं ट्रेनिङ बियादी रोजिन सर। नाप तता थें माया यानादीम्ह सुनिता म्यामयात नं थौं यक्व यक्व लुमंकाच्वना। यक्व यक्व सुभाय् म्याम, यक्व यक्व सुभाय् रोजिन सर। अथे हे जि मचांनिसें थौं तक स्कुलपाखें जितः यक्व यक्व हौसला नं कयागु दु। जि ब्वनागु स्कुल चाहिँ जागसुन्दर ब्वनेकुथि खः। अन नं यक्व यक्व जि कन्फिडेन्स ल्याकिङ नाप यक्व यक्व जि चाहिँ, जितः ब्वंकेगु निंतिं नं यक्व प्रेरणा यानादी, नेपाल भाषा स्यनेमा धकाः। उकिया लागि नं थौं थ्व स्टेजपाखें जागसुन्दर ब्वनेकुथिया गुरुमां, गुरुमांपिन्त थ्व स्टेजपाखें यक्व यक्व लुमंकाच्वना। अथे हे जि नेपलिज फेसन होमपाखें अर्गनाइज जुयाच्वंगु थ्व मिस नेवाः चाहिँ छगू कल्चर ट्यालेन्ट ला जुइ जुल, नाप थ्व कल्चर ट्यालेन्ट चाहिँ कल्चर ट्यालेन्ट सो, सरी, कल्चर ट्यालेन्ट सोपाखें चाहिँ नेवाः मचातय्त, झी थें ज्याःपिं नेवाः मचा मय्जुपिन्त गथे यानाः कला, संस्कृति, भाषा, तजिलजि, नखःचखः गथे यानाः झीसं हनी धकाः स्यनादी। अथे नाप नाप चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ झीत सोसल वेलफेयरया लागि नं प्रेरित यानादी। गथे कि गामय् गामय् दुर्गम क्षेत्रय् चाहिँ मस्तय्त ब्वने खनी मखु, लं दइ मखु, उमिगु निंतिं चाहिँ झीसं चाहिँ मिले जुयाः दक्व मिस नेवाःपिं, मिस लिटल नेवाःपिं, किड क्विनत मिले जुयाः चाहिँ झीसं डोनेसनया लागि नं वनी। डोनेसन ला धाये मज्यू, सरी। डोनेसन स्वयाः नं झीसं झीके दुगुपति चाहिँ सेयरिङया लागि वनीगु जुइ। उकिया झ्वलय् चाहिँ जिगु कार्यकाल अवधि भित्रय् चाहिँ जि धादिङय्, अथे हे उखुन्हु तिनि झी तिका भैरवय् वना, नापं थैंति, अथे हे झी चाहिँ अनंलिपा थिति, थिति थासय् वनाः झीसं चाहिँ सोसल वेलफेयरया लागि झी आबद्ध जुयाच्वनागु जुल। थुलि धासें आः हाकनं छकः मिस नेवाःया सकल मय्जुपिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना देछानाच्वना, लसतां हनाः भिन्तुना देछानाच्वना। अथे हे बेस्ट विसेस, बांलाक बांलाक यानादिसँ धकाः, सिला सिले धुंकल, बांलाक यानादी धकाः भलसा कासें थौं थ्व स्टेजपाखें जि नितु डंगोल हाकनं छकः ज्वजलपा, लसकुस नाप सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। Once a Miss Newa, always a Miss Newa. नितु नं आः मिस नेवाः छकः जुइ धुंकाः न्ह्याबलें लागि हे मिस नेवाः खः। अथे यानाः रिजु नं थन हे दु, रिजुयात नं लसकुस यानाच्वना, रिजु मानन्धर, वय्कः नं मिस नेवाः जुयादी, वय्कःयात नं लसकुस यानाच्वना। आः झी final round, the crowning round. लापा थानादी हे ताये मरु, जिगु हे सः ताये, सः थें च्वं ला। आः झी मुनाच्वनागु दु थौंया मिस नेवाःया final round, the crowning round. उकिया लागि सकल मय्जुपिन्त हाकनं छकः लापा थानाः सिटी पुयाः छकः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। Anyone representing Glow Beauty Studio, please come on the stage. Glow Beauty Studio पाखें gift hamper stage झायादीत इनाप यानाच्वना। May I request the representative of Glow Beauty Studio to come on the stage with gift hampers for all our contestants. Please come on the stage, anyone representing Glow Beauty Studio. Anyone representing Glow Beauty Studio, please come on the stage to hand over token of love to all our contestants. A gift hampers from Glow Beauty Studio. May I request Hira Lamichhane to be on the stage? Hira Lamichhane जुयात नं stage झायादीत इनाप यानाच्वना। मेगु सबटाइटल खः मिस चार्मिङ। थ्व अवार्ड लःल्हानादीत स्टेजय् ब्वनाच्वना डाक्टर विजय सैंजु, अथे यानाः अनिल स्थापित जुयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। टाइटल खः मिस चार्मिङ। मिस चार्मिङ जुयादी। मिस चार्मिङ जुयादी। थेक स्वयादिसँ, दक्वसिबय् न्हिलाच्वंम्ह एकदम चार्मिङ सु थें च्वं, गेस यानादिसँ। वय्कः जुयादी कन्टेस्टेन्ट नम्बर 9, क्रिस्टिना महर्जन। ग्वब्यूसां तसकं न्हिलाच्वनीम्ह मिस चार्मिङ टाइटल त्याकादीगु खः वय्कलं। अथे यानाः मेगु सबटाइटल खः बेस्ट स्माइल। दक्वसिबय् बांलाक न्हिदीम्ह मय्जु, वय्कःयात सिरपाः बियादीत। वय्कःपिन्त सिरपाः बियादीत, लःल्हानादीत स्टेजय् ब्वनाच्वना अलिशा बज्राचार्य। अथे यानाः थ्व स्वयां न्हापांगु ईया मिस स्माइलया विनर यदि झायादीगु दुसा वइत नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः नाप नाप स्टेजय् ब्वनाच्वना अशोक कुमार श्रेष्ठ सरयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। न्हापांगु ईया बेस्ट स्माइलया विनर यदि झायादीगु दुसा स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। The winner of best smile category of Miss Newa 1139. If she is present, please be on the stage. Best स्माइलया टाइटल त्याकादीगु खः मय्जु कन्टेस्टेन्ट नम्बर 14, सौम्या साही। अथे यानाः मेगु सबटाइटल दु तस्बिर मिस फोटोजेनिक। मिस फोटोजेनिक अवार्डया लागि मिस नेवाः 1139 या मिस फोटोजेनिक यदि झायादीगु दुसा वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। Miss Photogenic of Miss Newa 1139, if she is present, please be on the stage. वय्कः नाप नाप तस्बिर द फोटो स्टुडियोया पाखें शिवलाल श्रेष्ठजु। रिका खड्गी। अले वय्कःयात सिरपाः लःल्हानादीत स्टेजय् ब्वनाच्वना। वय्कःपिं जुयादी। विमला शाक्य म्याम स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। विमला म्याम स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः नाप नाप रिजु मानन्धरयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः जुयादी मिस नेवाः, छकः मिस नेवाः, न्ह्याबलें मिस नेवाः, इयरली धायेमाः। मिस नेवाः रिजु मानन्धरयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। प्रसाद महर्जन sir to be on the stage. Krishna Prasad Maharjan जु यदि झायादीगु दुसा वय्कःयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः नाप And the next award is Miss Public Choice. अले थ्व अवार्ड लःल्हानादीत स्टेजय् ब्वनाच्वना राजेन्द्र मानन्धर सरयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। राजेन्द्र सर, स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। राजेन्द्र सर, राजेन्द्र सर, स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः एनटिभी प्लसया पाखें मनोहरी थापा सर यदि झायादीगु दुसा, if he is here, may I request him to be here. May I request the chairperson of Hotel Highland to come on the stage? The chairperson of Hotel Highland, please come on the stage. अथे यानाः आः मिस पब्लिक च्वाइसया लास्ट इयरया विनर यदि झायादीगु दुसा वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। मिस पब्लिक च्वाइस अवार्ड त्याकादीगु दु। Contestant number 1, Priya Tandukar. Welfare chief, last year social welfare chief यात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। रफिना श्रेष्ठयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। लास्ट इयरया सोशल वेलफेयर चिफ वय्कःयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः नाप नाप स्टेजय् ब्वनाच्वना थौंया थ्व ज्याझ्वलय् पाहांकथं झायादीम्ह दीपक श्रेष्ठज्यू यदि झायादीगु दुसा वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। Bidur Giri, may I request Mr. Bidur Giri to come on the stage? Mr. Bidur Giri. अथे यानाः विजय रत्न तुलाधरजुयात यदि झायादीगु दुसा वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। Anyone representing Samay Sandarbhik, may I request him to be on the stage? Representative of Samay Sandarbhik. Award खः Miss Discipline Award. Miss Discipline Award. Social Welfare Award त्याकादीगु खः contestant number 6, Miss Rohina Maharjan. The next subtitle, Miss Discipline, Miss Discipline, Miss Newa 1139 या मिस डिसिप्लिन त स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। मिस नेवाः 1139 या मिस डिसिप्लिन स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः विनोद प्रजापति सरयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः खुम्प्रिङ इङ्ग्लिस एकाडेमीया प्रिन्सिपल जुयादी। विनोद सर यदि झायादीगु दुसा स्टेजय् झायादीत नं इनाप यानाच्वना। विनोद सर स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना विनोद सर। वय्कः नाप नाप झीसं आः धाःसा स्टेजय् ब्वनाच्वना राज्यलक्ष्मी म्यामत स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। राज्यलक्ष्मी म्याम। मिस डिसिप्लिन अवार्ड त्याकादीगु खः कन्टेस्टेन्ट नम्बर 5, एन्जिला अवाले। Next subtitle, Best Nepal Bhasa, Best Nepal Bhasa यु मिस नेवाः 1139 या न्ह्याकामि, वय्कःयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। बेस्ट नेपाल भाषा या न्ह्याकामि, 1139 या न्ह्याकामि, वय्कःयात स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। वय्कः लिसें लिसें स्टेजय् ब्वनाच्वना, अले स्थापित जुयाच्वन, स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। जुरी मेम्बर, वय्कः लिसें लिसें थौंया थ्व ज्याझ्वःया मूल निर्णायक जुयादी भानुराज श्रेष्ठज्यू, वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। भानु सर नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। टाइटल खः बेस्ट नेपाल भाषा। बेस्ट नेपाल भाषा। मिस नेवाः 1139 या विनर, बेस्ट नेपाल भाषा या विनर, यदि थन दीसा वय्कःयात नं स्टेजय् ब्वनाच्वना। बेस्ट नेपाल भाषा त्याकादीगु खः कन्टेस्टेन्ट नम्बर 8, क्रिसा महर्जन। 1139 या मिस ट्यालेन्टत नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। दकलय् लिपांगु क्याटेगोरी, बेस्ट ड्रेस क्याटेगोरी ल्यं दनिया। उकिया लागि हनेत, त्याकूमित हनेत दबुलिइ ब्वनाच्वना। May we invite the coordinator right from IEC College of Art and Fashion. May we have Elena ma'am on stage. So if there is a presence of coordinator ma'am from IEC College of Art and Fashion, may we invite her to felicitate the winner in best dress category. If not, we have Sujina right there standing. पुनः एकपटक निवेदन गर्न चाहन्छौँ, एलिना म्याम हुनुहुन्छ भने। So this would be for the category best dress, and we have Ashok sir right there to honor. Best dress category goes to contestant number 4, Manisha. मास्टर मिस ट्यालेन्ट स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः अशोक सरयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। मिस ट्यालेन्ट त्याकादीगु खः कन्टेस्टेन्ट नम्बर 3 मनिका खड्गी। सेकेन्ड रनर-अपया अवार्ड बियादीत लास्ट इयरया सेकेन्ड रनर-अप स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। स्किना बोजू स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। मिस नेवाः 1139 या सेकेन्ड रनर-अप स्किना बोजू। अथे यानाः सेकेन्ड रनर-अपया अवार्ड लःल्हायेत स्टेजय् ब्वनाच्वना। डाक्टर शिक्षिता श्रेष्ठ स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः डाक्टर विमला शाक्यजुयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। नागार्जुन नगरपालिकाया प्रतिनिधि नं दबुलिइ वनाच्वना, उर्मिला बस्नेतजुयात। Second runners-up, Miss Newa 1141, Nepal Telecom, राष्ट्रको सञ्चार। This goes to contestant number 9, Christina Maharjan. Second runners-up, village island रिसोर्टया प्रतिनिधि, गोल्ड किचनया पाखें प्रतिनिधि, लिसें PM कन्स्ट्रक्सनया प्रतिनिधि नं दबुलिइ वनाच्वना। May we invite the representative PM Construction as well. अथे यानाः मिस नेवाः 1139 या फर्स्ट रनर-अप संगीता महर्जन वय्कःयात नं स्टेजय् ब्वनाच्वना। अथे यानाः सरोज कुमार शाक्य सर, वय्कःयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। नाप नाप अलिशा बज्राचार्यजुयात नं स्टेजय् ब्वनाच्वना। नाप अनिल स्थापितजुयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। First runners-up, Nepal Telecom राष्ट्रको सञ्चार Miss Newa 1141. The contestant is contestant number 1, Priya Tandulkar. First runner-up त्याकादी 25,000 धेबाया सिरपाः नाप। And now winner, 15th annual Nepal Telecom राष्ट्रको सञ्चार मिस नेवाः 1141 या विनर त्याकूगु मय्जुयात व वय्कःया परिचय छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेत दकलय् न्हापां थौंया मिस नेवाः त्याकूम्ह नितु डंगोलयात दबुलिइ ब्वनाच्वना। लिसें थौंया ज्याझ्वःया मू निर्णायक भाजु भानुराज श्रेष्ठ, चिफ कमर्सियल अफिसर, नेपाल टेलिकम, वय्कः नं ब्वनाच्वना दबुलिइ। निर्णायक मण्डलया मेम्ह छम्ह निर्णायक डाक्टर विजय सैंजु नं ब्वनाच्वना। नेपाल क्यान्सर रिलिफ सोसाइटीपाखें ब्रान्ड एम्बेसडरयु पति नं वय्कःपिन्सं वेलफेयर एम्बेसडरयु नं वय्कःपिन्सं अवार्ड बीगु जुइ। मिस नेवाः न्ह्याकुमि नेपाल अर्बुद निवारण सक्या सद्भावना दूत कथं नियुक्त जुयादी। नापनापं नागार्जुन नगरपालिकाया नं सद्भावना दूत जुयादी धाःसा वय्कः हाकनं छकः नेपाल क्योकुसिन सेसिन काइकान कराते संघया नं सद्भावना दूत कथं वय्कःयात नियुक्ति याःगु जुइ। मिस नेवाः 1141, नेपाल टेलिकम राष्ट्रको सञ्चार मिस नेवाः 1141 या त्याकुमि जुयादी। कन्टेस्टेन्ट नम्बर 2005 या सबिता श्रेष्ठ निसें थगुनेया 7 दँगः तक 11म्ह मिस नेवाः जुइ धुंकूगु दु। आः दकलय् लिपांखुसिया थ्व एनाउन्समेन्ट, नेपाल टेलिकम राष्ट्रको सञ्चार 15 annual Miss Newa 1141, organized by Nepalese Fashion Home. The award goes to contestant number 8, Krisa Maharjan. वय्कलं 1 लाख क्यास प्राइज नं त्याकादीगु दु। छकः हाकनं छकः मिस नेवाः क्रिसा महर्जन वय्कःयात छकः तःजिक लाःपा बीत निवेदन। दूत कथं नेपाल अर्बुद रोग निवारण संस्थापाखें सद्भावना दूतया नियुक्ति पत्र लःल्हायेगु जुइ। डाक्टर विमला शाक्यजुयात इनाप याये। सद्भावना राजदूतया अवार्ड बियादीत इनाप यानाच्वना।